तो संगवारी हो, एती बर तो मामा साग भाजी लेके आए हवय, मुनगा, धनिया पत्ती, डोड़का, डोड़का बोलथे कि तरई बोलथे, नहीं पता। भिंडी हे, करेला हे अउ पत्ता गोभी हे। हाँ, अउ बाकी टमाटर वगैरह तो हे। आज जैसे भी कौन सोमवार हे, शनिवार हे, सोमवार के फिर बाजार रहिथे त साग भाजी लाही। अउ एती बर मोर बर लेके आए बिना मंगाए आज मंचूरियन अउ चाय बना रहे मैं, तो मैं अभी मंचूरियन खात हूँ। ओखर बाद फिर सब्जी मन ला जमाहूँ। अभी सोचत हूँ ये डोड़का ल बनाहूँ चना दाल मंगवा के। तो चलो फिर बाद में मिलथन आप मन से। अउ सब बने बने नाना वाली, कुछ तो बोलो। कैसन पानी गिरवावत हव तुमन रोज शाम को? ये सब गरीब भक्त है। दिन भर गरमथे के देवा, अतका टाइम तहाँ फिर पानी गिरथे। तो अभी 6:45 पर पानी स्टार्ट हो गिस, रद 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 रद, धीरे धीरे नहीं, सीधा एके पे स्टार्ट होइस हे। हाँ, कलो 1 घंटा तक गिरिस हे रद रद रद, फिर स्टार्ट हो गई। तो संगवारी हो, एती बर मैं खाना चढ़ा दिए हूँ, डोड़का अउ चना दाल एती थोड़ा सा उबालत हूँ। थोड़ा पक गई ना तब डालहूँ डोड़का ला। फिर टमाटर वगैरह काट के डालहूँ, टमाटर मिर्ची काट के रख रखा, फिर ओहू मन ला एके साथ फिर डाल के अउ पकाहूँ। फिर लास्ट में बघारहूँ प्याज, जीरा, ऐसे करके। तो देखो कैसन पानी गिरे हे। आते रहे। गोड़ हाथ मिसत नाना बलिया। ये तो लोनहा है। अब आज का रोना हो गई ना। सुतही काय है आखिर में। उधर है, तो अपने ऊपर रख जाता है। फुल पानी गिरत हे, हवा गर्रा सा। क्या जी? कहाँ भाग ले? कहाँ भाग ले? पकड़ो, पकड़ो, पकड़ो। ले ले। मम्मा, मम्मा। तो संगवारी हो, एती कूलर चलत हेवय फुल, मतलब ना हाई में चलत हेवय, फिर भी वोल्टेज के कारण ना एकदम कम चलत हे। पंखा देख सकत हो कैसे चलत, एकदम कम कम, है ना? है ना आरो? है ना आलो? क्या बोलता है? मम, मम, मम्मा, मम, मम, मम्मा, डैड। बोल। क्या बोल रहे हैं? मम, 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 मम्मा, मम, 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 मम्मा। बोल दो तो। मम, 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 मम्मा। मम्मा। बाप। मम्मा, डैड, मम्मा, डैड, मम्मा। हाँ? तो संगवारी, अभी हमर खाना पीना हो गए हवय। तो मामा पहली खाइसे, फिर ओकर बाद फिर हमर खात ले पकड़े रहिसे, मैं अम्मा ओकर बाद खाए हवन, है ना। तो लइका ल पकड़े रहिसे, नहीं तो एके साथ तीनों झन बैठ जाथन ना। देखा तो मोर बाल ना पूरा झड़ गए हे दे, ये मन पूरा झड़े, सोची कटवाए के, लेकिन पूरा सब झड़ गए हे। यही पर किसने तो हो गया। इतना झड़े हवय। बोलथे कि लइका हुंकारू भरथे ना, त झड़थे अइसे कहिके। हाँ, तो फिर ना एके साथ खाए ल बैठ जाथन ना, त हमला खान नहीं दे। आना छूता, आना छूता। देख ना, कूलर है, कूलर देखत। इधर देख तो, एते। सीताराम, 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 सीताराम। ले कर दे, सीताराम, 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 सीताराम। अबे सोही हे, अबे नींद भरात हे एकर आँखी में, सोही। अभी हमन ह मच्छरदानी में सोथन, अउ तुम्हर मामा बर मच्छरदानी नहीं, डबल वाले ले रहे ना, तो वो नहीं अमात रिहिस हवय। तो फिर ये सिंगल वाले ना मोर मइके से मंगवाए हंव, मोर दादी दिए हवय, है ना। तो सिंगल वाली है अभी। तो ममा यहाँ छोटा छोटा, मामा यहाँ सोथे, आरव के डैडी यहाँ सोथे, है ना। काबर के बरसात के दिन कीरा मकोड़ा आथे ना, और मच्छर भी ज़्यादा आ जाथे बरसात के दिन में। तेखर लिए हमन अंदर में सोथन। मैं आज बाल धो रहे हूँ, कंघी उंघी कुछ नहीं करे हूँ, ऐसने जतर खतर पड़े हूँ। दे बाल मन तो पूरा एकदम बेकार लगत हे, इतना ना अच्छा नहीं लगत। क्लिप लगा दो तो मैं ऐसे पूरा। ओ तेले। चल खड़े हो जा, फिर खड़े होके दिखा दे तो, खड़े होके दिखा दे ना, चल खड़े हो जा। मम। मम्मा बोलता है, मम्मा बोलता है। अम्मा भी बोल दे, अम्मा बोल के दिखा दे तो। तेरे को तो अम्मा बोलना आता है ना, अम्मा बोल दे। ले बोल। अम्मा ऐसे बोल दे तो। अम्मा, पापा ऐसे बोलते हैं। नहीं बोलेगा। बाय बोल दे, बाय, बाय बोल दे। ले ना, बाय कर दे। ओ दे, ओ दे, अम्मा बाय कर रही, तू भी कर दे तो। सीताराम, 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 सीताराम। नहीं कर रहे? भूल गए क्या? सीताराम करके दिखा। मेरे हाथ से नहीं, अपने हाथ से कर। ऐसे। सीताराम, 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 सीताराम। सीताराम बना। ए, मोर हाथ में बजा। ले चुम्मी दे तो। आ, बचाओ, बचाओ। ये तो, ये तो। के बाल बाल सब इसने लड़ाई करते हैं। और चट चिट मारता है। आ, छोड़, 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 चाबी में देखा था। आ! इतने खरगोश दांत भी ना, कुतु, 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 कुतु करता है, कुतु, कुतु। दिखा अपना तीत, दिखा दे तो। दिखा कितना सारा तीत। तो चलो फिर अब सुबह मिलबो संगवारी हो। गुड नाइट, शुभ रात्रि।